बिहार के औरंगाबाद में पत्नी पर प्रेमी के साथ मिलकर पति की हत्या का आरोप है। जानकारी के अनुसार पत्नी दवा लेने के लिए पति को गया साथ ले गई थी। वहां से वापसी के समय उसके प्रेमी ने पति को स्कॉर्पियो से रौंद दिया। जानकारी के अनुसार जिले के लाला अमौना गांव के बिक्कू की शादी पूजा के साथ हुई थी। उसके 4 बच्चे हैं। पूजा का प्रेमी कमलेश अक्सर उससे मिलने घर आता था। इस दौरान पूजा के चारों बच्चों को कमरे में बंद कर देता था। वहीं बिक्कू काम पर होता था। बिक्कू का शव बंदया थाना क्षेत्र के झिकटिया गुमोड़ के पास बरामद किया गया है। संदेह के आधार पर पुलिस ने पूजा को हिरासत में लेकर पूछताछ की, तब उसने वारदात की बात स्वीकारी। एसडीपीओ ऋषिराज ने बताया कि कर्मा मसूद गांव निवासी कमलेश की तलाश की जा रही है। इसमें ऐसा मामला आ रहा है कि अपने पति की हत्या इन्होंने किसी अपने प्रेमी के साथ मिलकर की है और इनकी गिरफ्तारी हो गई है। इन्होंने अपने कांड में संलिप्तता स्वीकार कर ली है और दूसरा जो अभियुक्त है जिनके सहयोग से इन्होंने अपने पति की हत्या की है उसके लिए छापेमारी की जा रही है और जल्द ही उनको गिरफ्तार कर न्यायिक हिरासत में भेजा जाएगा। मृतक के चाचा धीरेन्द्र ने बताया कि पूजा हमेशा दवा लेने अकेले जाती थी, लेकिन इस बार बिक्कू को ले गई थी, फिर साथ नहीं लौटी। इससे उस पर शक गहराया। डिटेल में होल कि हम काम करे चल गए हली, फोन भेल कि भतीजा के मर्डर हो गल। अली तो पता चलल कि बहू और भतीजा दोनों गया गेल हल। लेकिन सब बोली तो लेकिन कहल कि बाबूजी जाइत खुने कहे कि मने तू अकेले सब दिन जा है, आज वो अकेले ही जो। तो कह दिल के कहते कि ना से हम ना जब वो अकेले जब चलबा तो तू ही चला। हम जब अली तो पुतोह के कहली कि जब सब दिन तू गया अकेले गेले दवाई करावे तो आज कब जरूरी हो गलो कि दोनों प्राणी साथे गेले है, और साथे गेले तो साथे अले काहे ना, ओकरा मौसी ही काहे ला भेज देले। तोरा कौन बीमारी हो गलो कि जो तोरा खाए दाना न हलू बनी अपना से, और न हलू बनी तो दूसर का दिन लेके जाए है। तो कहे के मतलब कि हमनियो इंसान ही भले गरीब ही लेकिन इंसान ही, इतना तो समझे ना कि के झूठ बोली दे के सच बोली दे है। कि हमने गरीब ही कमाए खाए में चूरी तो हमने के कुछ न पता चले गोबर। बाद में क्या पता चला? बाद में हरी सारा बयान तो लेकिन के कहे के अनुसार साफ जाहिर होते कि बहु बेटा के ले गेल खास करके मरवावे लगी, चाहे मर्डर जेकरा से करवौला। काहे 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 की रिपोर्ट तो लेकिन साफ बतबैत हत कि जैसे कि घर में कोई आदमी आवा है, हमने के एगो घर में कर दे है, वो अपने जैसे दोनों एगो घर में हो जाए है। और बतिया है कि लंगड़ा के तो एक दिन खत्म कर देना है। हमारे लड़कनों के जैसे थापा थोपी करे है, अब का तो पिस्टल देखबा है कि जैसे कि केकरो से कहबे तो मार दो। और लेकिन यहाँ तक कि कोई से नहीं कहा, अपने बाप तहक नहीं कहा कि हाँ हमरा कोई पिस्टल दिखावा हो बाजी। और दादी जैसे औरंगाबाद स्कूल में छिपा तिरी तो मांझे पर रहा है, दाई के काम कर रही तो यहाँ रह के गए। का चाहे थी? चाहे थी कि जैसे बेटा गेल वैसे पुतोह भी दुनिया से जाए, कानून ऐसा सजा दे कि ओकर देख करके कोई दूसरा बेटी बहन ऐसा कदम न उठावे। नहीं इंसान गरीब बोलन के जैसे कि का होए ऊपर वाला जाने। बिक्कू की मां सरिता देवी ने बहू पूजा और उसके प्रेमी कमलेश के लिए फांसी की सजा की मांग की है। माँ होले क्या क्या मामला है, पूरा मामला बताइए। मामला यही है कि हर दम गया अकेले जा हलक और उस दिन हमार बेटा के साथे जबरदस्ती ले गलक और ले जाके बेटा के गया गेलक या न गेलक, इधरे हमार बेटा के पूजा मरवा देलक। कौन? पूजा कमलेश जादव से। और वो आदमी घर पर भी आवा हलक, हरदम आवा हलक, हमार बच्चा लोग के डरावा धमकावा हलक। एक घर में ओहनी दोनों सूत जा हलक और एक घर में हमार बच्चा लोग के बंद कर देवा हलक। बच्चा लोग न जा हलक घर में, बच्चा लोग के हमार मारा हलक। एकरा बाद हमार बेटा के 3 दिन 4 दिन वो रोड पर धर धर के मारलक है। सब लोग रोड पर आदमी देखलक है कि हमार बेटा के गाड़ी में से जबरदस्ती घींच घींच के बेटा के हमार गाड़ी में बैठावा हलक। हमार बेटा बोला हलक कि हम अनजान आदमी के साथे काहे जाए। अब उस दिन पूजा हमार बेटा के धोखा से दवाई के बहाना ले गेलक और ले जाके हमार बाबू के मरवा देलक। के मरवेलक? मरबैलक अभी कमलेश यादव तो सबसे ज्यादा हमारे घर में आवा हलक और पूजा दोनों मिल के, दोनों मिल के। का चाहे थी? हम चाहे थे कि जैसे हमार बेटा छछन के गेलक है उसी तरीका से कमलेश यादव के हमरा फांसी चाहिए और पूजा के भी हमरा जान के बदल जान चाहिए, तबे माँ के हमर करेजा ठंडा होगा। तो हमर बेटा तो चलिए गए और हमर बाल बच्चा के सहारा हमरा कुछ चाहिए। हमर चार चार गो लैकन हथन, केकरा हमर लैकन के देख सका है। उम्मीद है वारदात के दोषियों को जल्द सजा मिलेगी। TV9 के लिए सुजीत कुमार की रिपोर्ट।